संवसारान पातकी आमी तोरुया शेतात बोगोंक सोसून जो कोणाच्या माशे पोटाक्या लागल्या बूक जो मनीस बुलता संवसाराक पाटकुत्ता स्वर्गाक आदात्ता व्हडली चूक कित्याक उपात्ता संवसार चिंतल्यार आंकवार मोरयेचें दूख पुताक तिच्या मारीत वेलो दोंगरात त्या जुदेवानी ताच्या फाटल्यान आपूण भोंवली रडोन दुकांनी कितें सोंसलें ना जायत पुताक तोपल्या त्या बाल्यांनी सांगात असलें दूख संवसारान सोंसलां खंयच्या मायांनी कसोली चूक नासतना जेजूक केलो गुन्यांवकारी फाशी दिली फुरसाचेर मारून केली रोगतांची ओजोरी सांगात कोणा वय सोंसी दोळ्या मुखार पुताक आपल्या अशें करीत तोरी पूण हें सगळें दूख सोंसली एकलीच आंकवार मोरये जेजूच्या खांदार खुरीस दिवून ओडीत वेलो तोपून बाले उदक पासून पियोंक दिवंक ना कसले वळवळे जेजूची आंग अस्त्रां पिजोवन जुदेवानी बोगणार केले असले मनीस आजून आसा दुनिया उगोड तांचे दोळे कित्याक लागोन मायेन सोंसलें आनी गोडयलीं दुकां कित्याक जेजू खुर्सार मेलो सांगची गरज ना तुमकां मनीस बुल्लो संवसाराक पाट करून स्वर्गाक चड जाली मनशांची पातकां देखून जेजू खुर्सार मेलो साल्वार करूंक आमकां त्या पासत कायदो आमच्या सगळ्या क्रिस्तांवांचो संवसारान आसो सोदमोग करूंक इग्रोज मातयेचो निजामी क्रिस्तांव जावन चलो ह्या रस्तो वाडटाचो आमी हो वांटो घेया सायबीडमांच्या दुखेचो आमी हो वांटो घेया सायबीडमांच्या दुखेचो